देख लो सरपंच साहब, हम थाना में जावांगे, गरीब मार होण लाग री है, आगे देख लो भाई तमने के करना सरपंच साहब। क्या खातर रोला करया भाई तुमने? इस तै के पूछो, मैं बताऊंगा। सामान मांग्या था, ऐंठे था। ये ऐंठू था सरपंच साहब, उधारी मांगे था। कद तक दे लूं उधार? 1 महीना देऊं, 2 महीना देऊं, रुपये तो ना देंदे फिर ये। तो फिर तेरे खा के मरां थे के हम? अरे, ऐंठण भी लाग रहा है। अगले गरीब माणस है, दुकानदारी सै इसकी, देवै दे उधार, ना भी दे, थम के टीरी खा छूटे हो। सामान ना दे के मार थोड़ी दिया करे। सही बात है। हाँ, रोला थोड़ी करे। कोई बात कोन्या, थाने थूने की जरूरत कोन्या जाण की। थाना में जावांगे हम तो। ना, ना, थाना में जाण की किमे जरूरत कोन्या। थाना में सरपंच साहब जाना पड़ेगा, कि तुम कह रहे हो कि मैं ना कहे हो, फिर पांच आदमी ला के मन्ने मारेगा यो, फिर क्या कर लूंगा मैं? अगर जिम्मेवारी लो ना सरपंच साहब, हम टाल कर देंगे। भाई, टेंशन मन्ने ले, ये मेरे परिवार के बालक सैं, आगे तो थारी दुकान पर लखाऊं भी कोनी, जाण की तो दूर की बात सै। हाँ सरपंच साहब, जो नुकसान हो रहा है वो कौन भरेगा? कितना नुकसान हो रहा है भाई दुकान में? 50,000 का हो रहा है सरपंच साहब, सारा सामान तोड़ के आ रहे हैं। ओ, क्यां का 50,000 का नुकसान सै? 15,000 रुपया तो सामान रखा है सारा। तीसरा बोलन भी लाग रहा है, डटता है कोन्या। तो ताऊ झूठ बोल रही है। झूठ बोल रहा है, अगले का नुकसान हो रहा है। नुकसान करे चीज कोन देख्या तुमने, क्या का हो सै यो? सांस भी काढे सै, किते बोलण जोगा छोड़ो के कोन छोड़ो? ओ, के चार जने इकट्ठे मन में आओ सै, काने चाल पड़ो सो। कोई बात कोनी भाई साहब, थारी सारी भरपाई करवा दूंगा मैं इन पर, ठीक सै? अरे गाल बात नहीं करेगी। कोई मैं जवाबदारी लूं ना, कोई किमे नहीं करेगा। छोरा एकला रह जा दुकान पर, ले अर ये चल जा हूँ रे। तो तुम बेफिक्र रहो। ठीक सै रे, होगी गलती। पैसे कद दोगे फिर, ये नुकसान हो इसका? कोई बात कोनी, मैं पहुंचा दूंगा सारे रुपये, चिंता मन्ने करे। बस ठीक सै, पहुंचा दे सरपंच साहब, बड़ी मेहरबानी होगी। हाँ, आ जाए, कोई दिक्कत कोनी। ठीक सै। चलो। थम के खागड़ छूट रहे हो भाई? थमने नू बेरा मैं सरपंच रह रहा सूं, क्यों मेरी बेइज्जती कराना लाग रहे हो? और किते तो बोलने जोगा छोड़ दो। तो उसने शुरुआत करी थी। शुरुआत करी थी। ना है। तेरी गलती में ना मारवा ना सब दुख सुसरा गए। मैं बोल्या कोनी, 5-7 दिन पहले थमने ठेके पे भी बात करी थी, यो काम ठीक कोनी है। और नू मैं कत्ता है छुटाऊंगा थमने भाई। तो ठीक सै, बस कोई गलती कोन करांगे, कह तो दी। कोई हाँ, चल मर ले घर ने। बाकी तने रुपया की हाँ भरवा ली थी, गलती मनवा ली थी, तो तने भरी पंचायत में मारने की क्या जरूरत थी? अरे तेरा माथा खराब हो रहा सै के? तन्ने नू बेरा है ना गाम में अपनी के इज्जत सै, सरपंच रह लिया इस गाम का। इज्जत सै, मान ली, पर नू भी तो देख ले कि घर कुणबे का माणस है। घर कुणबे का सै ना, जिद्दे उरो पेंडा छुटा दिए, मार के दो थप्पड़, और ना अगले थाने में जान की कहे थे, के मुँह रह जा मेरा, अक सरपंच के कुणबे के थाना में बैठे सैं, और यो शुक्र सै वो थाना में ना गए, उरे सुन झेड़ा हो गया, और मेरी सुन कान खोल गए। यो तो अपने परिवार का छोरा था, तो मेरा खुद का छोरा हुआ ना, तो भी यो फैसला दूंगा मैं। ना तू उसकी माँ ने ना जानता के किसी सै वा? वा कोने जानती उसकी औलाद किसी है। उसने कोनी बेरा, इसकी औलाद करके के आण लाग रही सै। वा काल ते चिंगाड़ते हांडै, उसने इतना पता लग गया ना, तो वा के करेगी, नू देख लिए तू। के करेगी वा? डोलियां में टक्कर मार के आप डट जाएगी, मेरे धोरै आण दे, मैं आप दे दूंगा उसे सुआली। तो ये तो उल्टी बात सै। तू क्यां ती इतने बड़े बड़े पंचायत में फैसले करते हांड्या करे? तन्ने ना बेरा हो ना, तो चुप बैठ जाया कर। माणसां म्ह हमने जवाब देने पड़े हैं, थम तो ओला कर कर बैठ जाओगी एक ओड़ ने, के जवाब देंगे तड़के? हाँ, ये घर कुणबे का ना पिटवा, ये काम कर तू। अर के तू खुद मार। ले पकड़ इने, अर चल जाओ रे, तला एक आधा तू भी खागी। हाँ, ये काम आवे है। ये काम आवे सै। बेरा है जा रे, थारे बरग्यां का हाथ में पंचायत सौंप दे, थम सांझ पहले नाश करवाओ। आएगी उरे पंचायतन बन के। गिर गए सब। जो दिमाग दिया ना भगवान ने, वो मुझे दिया, इसने यूज कर सका। ठीक है, ये देख। अच्छा। अरे ये ना धर, फिर इसने धर, माटी में। तै क्यों बड़ रही डब्बे में? वा माँ नू बोली कि ओड़ धरिया जाके, नहीं सारे पीछे। कोई ना, जाऊं फिर मैं। हाँ, ठीक है, जाओ। और सुनो, वो याद आ गई मेरे, रजनी लेके आणी वा। रजनी लेके आणी वा? कित है? अड्डा पै तै लेके आणी है। तो वा कोए भगवान सै, एकदम तै कित तै प्रकट होगी? वो मैं बताणा भूल गई ना, रात नै फोन आया था उसका, आज आ रही है वो। इस दिमाग नै खाली रख्या कर नै। क्यों? खाली रखे जब बात याद रहेंगी। तुम छोड़ो खाली, सब दिन यो काम कर ले, वो काम कर ले, यो भरया ही रहे फिर। माँ नै कहनी ये बात, मेरे तै क्यों कहे? तो? मैं तो इब जाऊंगा, सांझ नै बड़ूंगा। माँ के आगे तो कोई बोल कोन सके ना। हाँ, तो फिर मन्नै क्यों बोले यार? क्यों? मैं तेरी सुणूं तो इसका मतलब न्यू थोड़ी है। हाँ, तो जो सुणाया करे, उसे सुणाई जाया करे। इन बातां नै छोड़। और राहुल कित सै? राहुल है? हाँ भाई। इब राहुल लेके आओगा के? अरे तो तेरा दिमाग तो घूम रहा है ना, तो देख टाइम कितना हो रहा है यार, पहले लेट हो रहा हूँ मैं तो आज। आ गया रवि, आ गया, आ गया। इसकी पहले पंचायत रहे है, रवि, कदे सुरेश, कदे कोई सा, कदे शिव कुमार। 4 बजे फेर आण लग रहा, जल्दी आ जा। कित जाएगा ऐसा? कॉलेज में जाण लग रहा हूँ, लेट हो। बताओ के बात है? मैं तो कदे कॉलेज में गया है कोई, मन्नै तो बेरा है कोनी के टाइम सै कॉलेज का। हैं? ये बता दो फिर के बात होगी? बात या है, एक बार अड्डा पे चला जाइए। अड्डा पे चला जाऊं? भाई, इब इतना टाइम कड़ै, मैं अड्डा पे जाऊं? सुणे, वो बाट देखण लग रहा है मेरी। पहले बात तो सुण ले, उस तै फोन करके बूझ ली, किस टाइम से पहुंचेगी वा। तो इस पे भी तो नंबर है, बूझ लेगा। यो तो तन्नै बेरा ना, फालतू नंबर मिलाया करे। वा रजनी आ रही है, उसके धोरै फोन मार लिए। और ले लिया। अरे अड्डा पे पावेगी भाई। मैं मतलब कॉलेज में लेट हो जाऊं, उसका कोई वो नहीं थामनै। फिर कल थाम कह दोगे कि कॉलेज में कौन आँख खोले ढंग तै ये तो। नहीं, मतलब तू के चाह, मेरी बाहण आ रही है और मेरी बेइज्जती करवाओगा यो लेके बिना टाइम पे। टाइम बता कितना हो रहा है? 9:30 है भाई। तो फिर 11 बजे क्लास लगेगी तेरी। अरे 11 बजे क्लास लग गई, रवि यार तो ये छान लाग रही है। कही है ना, वो बात सुण ले, बाइक की चाबी ठा और पहुंच अड्डे पे। ठीक सै, अपनी मन और आंदा उसके फेवरेट समोसे लिए। उसके अक तेरे? उसके हैं वे। उसका नाम बदनाम क्यों करा बेचारे का? ठीक सै, मेरे पे इतने रुपये ना। जा, तेरा जी लिकड़ा रहे, जा। दे भाई। वो कल 500 दिया था, वो कड़ै है? कौन सा? दांत पाड़ दिया। वो तो फिर इनकी बाइक में तेल ही 500 का वो और 100 का मेरे पे खोस के ले गया। वो भी तन्नै आगे कर रखा था। तेरा लाडला देवर है वो। आ जाओ, चलो ड्यूटी पे। तब चलेगी क्या? मैं तो घर नहीं रहूंगी, आपने भेजूं। बस, ये इतने स्टंट मारने नै रहन दे। पकड़। पागल पुगल है के तू? मेरे तै बैग क्यों पकड़ाण लाग रही है? तो घर नै कोन चालना के राहुल? बैग तन्नै ही तो पकड़ाऊंगी फिर मैं। मतलब रजनी? ना और के, मेरा भूत सै? अच्छा, पहला तो तू न्यूए थी। न्यूए मतलब? अरे, तो तू ठीक होगी, यो मतलब है मेरा। ठीक होगी, पहला न्यूए थी, तेरा के मतलब है इन बातां का? किमे मतलब कोनी, यो पकड़, आ चल, बैठ ले पीछे। यो तो तू ही पकड़ के जाएगा, घसूंद सा, पेट देख ले कितना बाहर निकल रहा है। क्यों? फिट तो हूँ। हैं? हाँ। इसने फिट कह्या करे? तो के कमी है मेरे में? किमे अरे तेरे तै ठीक सूं मैं। हाँ, मेरे तै तो ठीक है ही तो। पूरी सीट पे एकला आ रहा है, मैं कित बैठूंगी? उतर लो नीचे। उतर चल, मैं चलाऊंगी। हाँ, चलाओगी तो घर नै थोड़ी ना पहुंचांगे। हाँ, पहले बहुत रेस जीत राखी है मैंने, राइडर हूँ मैं। देख राखी राइडर, ये बुरे किते ठोक देगी, म्हारा गाम वाले उला लेके आओगे। अब तेरी बकवास बंद होगी हो तो मन्ने किमे खुआ ला, भूख लाग रही है। खा के भी ना आई अपने घर तै। अर मेरे पे पीसे कोनी। तू लेण के आया है? नंगड़ किते का बणा तो तू इस तरह हांडै है, जणो बेरा नहीं कितनी बड़ी उसका जायदाद का मकान मालिक है तू। तो फिर सै जायदाद तुम्हारे, अर मालिक भी हूँ। तो मन्ने तो भूख लाग रही, मैं तो किमे खा के जाऊंगी, मैं कोन जानू। ठीक सै, बैठ ले, इतनी तो चाल है। एक दोस्त है मेरा जूस वाला, जूस पिया दूंगा, चल। जूस कोन पीऊँ मैं, पिज्जा खाऊंगी। थोड़ा गोबर खुआ दूं। चल ना कने। इबकै दाणे बोण में भी लेट होवांगे। पाणी इतना भरया खड़्या सै। और दाणे बोण में तो भी दिया था टाइम तै। फिर धरती भी तो ओ, राम राम। राम राम मौसी। राम राम रजनी, ठीक सै? हाँ, ठीक हूँ, आप ठीक हो? बस बढ़िया। You bag अंदर ले जा। और तेरे भाई का के ढंग सै? भाई तो इब तमने बेरा ही है मौसा, बीमारी चाले है। फिर डॉक्टर भी किमे कहते होंगे, उनने किमे जवाब दे रख्या सै कि नहीं? गोली दवाई ठीक ठाक चल रही होंगी? ना मौसी, डॉक्टर तो या बात कह है कि ठीक हो जाएगा एक ना एक दिन, लेकिन थोड़ा टाइम लागेगा। फिर तू उरै आ गी, उसकी रोटी पाणी? वो तो बुआ आ रही थी ना कुछ दिन वास्ते। अच्छा। तो मेरी भी छुट्टी पड़ रही थी कॉलेज की, तो मैं सोचा जीजी धोरै हो आऊं। ना, बहुत बढ़िया करया, आ गी। और के, बढ़िया, हमारा तो जी लाग जाएगा, है कि नहीं? हाँ, तमने तो मौसी आणा ही कोनी म्हारे घर नै, मैं ही आऊँ हूँ जद भी आऊँ हूँ छुट्टियां में। किसी बात करे है तू, टाइम में ना लागता, तू न्यू बता क्यूकर चले जावां छोड़ के? रहण दो मौसी, सारा काम जीजी करे है, और जो बात थारे पे एक भी काम करवाती हो ना तो मन्ने बताओ, इब्बे खींचू हूँ उसकी टांग। ए न्यू देख ले, पर घर लागे पाछा कोना लिकड़ा जांता। खेत क्यार का काम भी सारे हो जा उरे। इब उस तो खेत का मैं करवाती कोना काम। इब खेत में मैं चली जाऊं, के तेरा मौसा चल्या जा सै। ये बीच में बातां में लाए रखेगी, किमे चाह पाणी पियाओगी? मैं तो भूल गई थी। थम बैठे रहो, मैं जीजी तै मिल के आऊं जाके। हाँ, चाह पाणी पी ले भीतर जा। हाँ, चाह पाणी पी ले। ठीक हो गया हूँ तो या आ गई है ना। और? रुक जाएगी पाँच चार दिन, जितने दिन इसका जी करेगा। राम ने भी छोरे गेल्या जुल्म कर राख्या बेचारा। कै दिन हो गए उन्हें बीमार होए नै। उसके बिना तो पत्ता भी ना हिलता। और? तो माणस है, अब जो होणा सै वो तो होएगा। चलो। और अपनी तरफ तो कोई कसर ना छोड़ता, क्याहें की गोली दवाई दिवाण लाग रही सै। तो हो जाएगा वो भी ठीक ठाक। के सै, इसकी बुआ आ रही, बताओ, मेरे तो या के बात, जब तो लेण भी ना जा था, अर इब उरे बैठ गए बीच में, जा इब कॉलेज में। भाभी, टाइम देख कितना हो रहा है, थामने लेट तो पहला ही ना करवा दिया। ये कोन जांदा मैं। देख ले, इब यो जांदा कोनी। भाभी, इन बातां छोड़, इसके खातर के बना के लिया? ना ना बेबे, रहण दे, जूस पिला लाया मन्ने यो। तू बहुत बढ़िया राहुल, म्हारे खातर तो कदे 10 रुपए की टॉफी ना ल्यावे, इसने जूस पिया के ल्याया है। तो के करूँ भाभी, पीछे पड़ गई थी या, अक मैं किमे खा के कोनी आ रही, तो फिर मैं इसे पिया ल्याया जूस। बेबे, यो वहां भी न्यू ही करा था, मेरे पे पैसे कोनी, न्यू कोनी, के बेरा किस पै तै उधार पिला के लेके आया मन्ने यो। फिर कोई ना, तन्ने तो प्या ही लिया, चाहे उधार लेके प्या के ल्याया हो। ना, कई देर होगी जूस जास ना, ठीक सै, अब बना ले तू चाह। या उरे रहोगी कई दिन, कर ली जितनी बात करनी हो, मेरे तो भेजण की लाग रही बस इसने तो। अरे मेरा भाई बिस्कुट ले आया था ना, ये भी खा लेगी। ले भाई बिस्कुट। एक बात बता, कॉलेज का तो टाइम रह रहा है, तू जांदा क्यों नहीं? तू न्यू बता, हम तेरे घर आवां तो तू चली जाएगी हमने छोड़ के ना? तो मैं तो पाँच सात दिन रही हूँ ना, थारी की तरह एक दिन वास्ते थोड़ी जाऊँ हूँ। तो और के करूँ, मेरे यार दोस्त तो सारे चले गए कॉलेज में, कि मैं तेरे धोरे बैठा रहूंगा। ठीक सै, मैं बेबे गेला काम करवा दूँ थोड़ा सा, तू बैठा रह। रजनी, बैठी रह ना, भाभी अपना आप कर लेगी काम। अच्छा, मेरे पीछे वा एकली काम कोनी करती? ठीक सै, करवा दे काम। हाँ भाई, क्या हाल है? ये पूछा हाल है। उस दिन तो भाज गया एकला छोड़ के उड़े तो पंचायत में। एक तो तू उठे माफी मांग गया, और फिर तने मेरा बेरा कोनी के, माथा घूम जाता, उस सरपंच की रैली काढ दूंगा उठे। अरे। वो तो थोड़ा थारा कुणबा में था वो। तू डट जा दारा सिंह, एक काम करां, उसका आपां ने कम मारे उस दिन, चल उसका गंडा बांधना ही पड़ेगा, बेइज्जती कर दी उसने गाम में। गंडा तो तू बांध देगा, इब तो तेरा 50,000 में पेंडा छुट्या है, काल ने लाख में छुटेगा। सही कह यार, वो भी एक थप्पड़ का माणस है वो, वो बढ़िया लग गया तो जी दे देगा एक में। शुक्र मान थोड़े लाग गए उसके। आजकल बीड़ी भी वो नकली आने लगी। अच्छा वाला तना चढ़्या मेरे। तो के राह काढां है उसका? राह के काढना था डट। तू के ये बीड़ी बाड़ी पिया करे, मैं ना पीऊँ ये। हाँ, तो सिगरेट चाहिए ना भाई। तने बेरा, फिर सिगरेट क्यों ना लेकर आया तू? अरे टोटा आ रहा है एक बार, डट जा, सिगरेट भी पीवाएं। ओहो, टोटा तो आणा ही था, और मार ले। यार देख, याद ना दिवावे, तू मेरा दोस्त हो के है ना, मेरे पे कमेंट करने आ रहा है बेफालतू का। तो के करूं, मारे थे तो माफी मांगनी जरूरी थी पंचायत में। कर, तने बेरा ना, मेरे तो ऊपर सरपंच रह लिया, और ये बार सरपंच तो ज्यादा उसकी चल रहा है, के करां? और ऊपर तो म्हारे कुणबे में। तो कुणबा में है तो के तलेगा तेल में? कोई सा माणस सै वो तल भी देगा, और फिर भी उसने सब्र ना होगा, तने कोन बेरा उसका गुस्से का। भाई ठीक सै रे। अरे अब चल छोड़ इस बात ने तो, पार्टी सार्टी कर ले। कर ले, नाटी कद है? मेरा जुगाड़ ना है, कल तने देने पड़ेंगे रुपये। दे दूंगा। ठीक सै। फिर एक एक बोतल यही बहुत सै। एक तै के काम चालेगा, दो ले आऊंगा यार, उनने भी बुला लिए दोनों ने। वो यार, दिल्ली भाज गए उस टाइम। उन्हें के याद रखां आप यार। तो के हो गया, साथ आले उठै बैठी है, काल नै एकले बैठ के पीवांगे, के कहेंगे वे? यार, इसे ही कहूँ, बेरा पटेगा, आप पार्टी करी है। बस तो फिर बुला लिए। बुला लिए, कितने कितने काम आवेंगे। चल, तो इब्बे ले आवें बोतल से। चल फिर। लाइटर आड़े भूल गया था। हाँ, एक जमाना था कॉम्प्लान का, उस तै हाइट बढ़ जाया करती। अर इब तो वो जमाना ही जा लिया, इब तेरी हाइट कोनी बढ़े। क्यों बकवास करण लाग रहा है? तोड़ के देंदा हो तो दे दे। पूरा तो टूट जाएगा, ऊपर चालना पड़ेगा। यो तो लग रहा। अरे तो फिर ऊपर और भी मीठे मीठे सै, यो हरया पड़या है, हरया में माथा मारण लाग रही। ठीक सै, चल फिर। चल। पूनम। एक घंटे में देगा के तोड़ के? इसतै अच्छा तो मैं अपने आप तोड़ लेंदी। ले, और भी देणा के तोड़ के? बहुत सही हुई। बता दी। जितने अमरूद खाए जाना, खा लिए इब तो। तू मन्ने एक बात बता। हाँ। कॉलेज की इतनी छुट्टी क्यों मारण लाग रहा है तू? कॉलेज क्यां तै नी जांदा? अरे कॉलेज में पढ़ाई तो होंदी है कोनी, और जो यार दोस्त सै वे भी सारे घरां बैठे हैं। टाइम पास कोनी होंदा कॉलेज में। मन्ने ना सिखावे, मैं भी कॉलेज ही जाऊं। जो साची बात है ना, वा बता दे। तो इसमें साची वाली कौन सी बात होगी? अरे मन्ने के झूठ बोल्या है? ये कॉलेज की छुट्टियां नू ही कोनी लाग रही है। मैं जिस दिन तै आई हुई हूँ ना, उस दिन तै तन्ने एक भी बार कॉलेज कोनी गया तू। रजनी, जब तू मन्ने इतना नोटिस करण लाग रही है, फिर नू भी बता दे, मैं छुट्टी क्यों मारूं हूँ? मन्ने के बेरा, यही बात तो मैं तेरे तै पूछण लाग रही हूँ, उल्टा सवाल मेरे तै करण लाग रहा है। हद है तेरी भी। रजनी, तन्ने एक बात बताऊं? मैं तन्ने पसंद करूँ हूँ। देख, अगर जब तू मन्ने पसंद करे है ना, तो ठीक सै, ना तो या बात भाभी ने ना बताइए। मैं तन्ने ही ना पसंद करूंगी, बावली बात करे है, मैं तन्ने पसंद ना करदी। अरे आज तो तन्ने अपने मन में या बात ले भी ली, आगे तै ना लाइए। चल ठीक है रजनी। जा। पक्की बात सै? जा। I love you. साची कहण लाग रही रजनी? हाँ, साची तो कहण लाग रही हूँ। फिर तू नाटे क्यां तै थी? तन्ने मेरे ते एक बात कही है कि मैं तन्ने पसंद करूँ हूँ। पसंद तो आदमी बेरा नी किस किस चीज ने करे है। जिस तरह मन्ने यो अमरूद पसंद आया और मन्ने तेरे ते कह दी कि तोड़ के दे दे, या बात क्यों नहीं कहता छाती ठोक के कि मैं तन्ने प्यार करूँ हूँ? हाँ रजनी, मैं तन्ने प्यार ही करूँ हूँ यार, और इतना करूँ हूँ, हद ते भी ज्यादा। प्यार तो मैं भी तन्ने बहुत करूँ हूँ, पर वा अलग बात है कि मैं कदे तन्ने कह ना पाई, क्योंकि मन्ने ना बेरा था कि तेरे दिल में क्या है। आज मन्ने तेरे दिल का पता चल गया, तो मेरा भी ढेठ हो गया तन्ने बोलण का। ठीक है रजनी, जो मैं सोचूं था, जो चाहूं था, आज मन्ने वो मिल गया। हाँ माँ, के कहो थी? एक कहूँ तो के थी, मैं नू पूछूं थी, रजनी कद जागी? क्यों, के हो गया माँ? ओ, न तो के हो था, नू था ना, कई दिन हो गए आई ने इसने, और फिर तेरा भाई भी तो उड़ै बीमार रहे है। उसने तो मेरी बुआ लेगी, और बड़ा इलाज करवाऊंगी माँ। अच्छा, चल वो तो बढ़िया बात सै, पर या जा तो गी? माँ, इब उड़ै कोन जावे, उरे ही रहोगी रजनी। आड़े रहेगी, पर बेटी उसकी कॉलेज की पढ़ाई वढ़ाई भी तो है, उसमें भी तो नुकसान हो जाएगा। तो माँ, कॉलेज तो उरे तै बल्कि लवै पड़े है, उड़े तो दूर और था। किसी बात करे है बेटी, इब आड़े तै वा कॉलेज में जाओगी, तेरे चाचा ताऊ हैं, वे ऐतराज नहीं ठाओगे अक उड़े बस गई अपनी भाण धोरे जाके ने। माँ, चाचा ताऊ ए किसे दीन के होंदे तो मेरे भाई की या खराब माटी हो थी, अर मैं कित छोड़ूं थी इसने एकली उनके धोरै। छोड़ण की बात ना बेटी, वो ए बात सै, मैं तो नू चाहूँ थी, अगर अपणे घर तै आ जाई, बढ़िया रहोगी बस। और फिर माँ इब उरे तो के दिक्कत सै, अपणा रहवै सुथरी ढाल। तू समझती कोन्या। देख, इब तन्नै दिखै है, अक कितना के वे कॉलेज में जावै हैं, कितना के करै हैं, वो आड़े बत्ती रहवै है, कॉलेज में तो इतना जाती ए कोन्या। अर गैल गैल राहुल भी इसा ए हो रहा है। फिर वो भी बढ़िया कम माँ, दोनों का जी लाग्या रहा, आपस में बातचीत करते रहे। जी लागण की के बात है, पढ़ाई में भी तो नुकसान होण लाग रहा है, वो भी तो देख। इब देख, अच्छा लागे है नू, इब अपणे घरां भी जवान छोरा है अर रजनी भी जवान हो रही है, नू दोनों एक जगह अच्छी ना लागती ये चीज। तो के करूं माँ, उड़ै भेज नहीं सकती, उरै रहो है तो तन्नै दिक्कत आवै है। ए मन्नै दिक्कत कोनी, दोनों जवान बालक सै, काल नै कोई बदनामी ना हो जा, नू डरूं हूँ। माँ, तन्नै बेरा है, दोनों पढ़े लिखे हैं, दोनों समझदार हैं, दोनों नै हर बात का ज्ञान है, इसा किम्मे कोनी होवै है। चल ठीक सै बेटी, जिसा थमनै ठीक लागे। अच्छा, रोटी बणा ली के? हाँ माँ, बणा ली, चल खा ले आज। चल घाल देते। डर गई मैं। के बात, भूत सूं मैं डर गई? तो आप दिन में किस तरह एकदम? क्यों, आ नहीं सकता? के बात होगी? हैं? के बात होगी, किस तरह आगे दिन में? अरे, तबीयत सी खराब हो रही है। के हो गया? मेरा है ना, भीतर घबराहट सी हो रही है, हल्का सर घूमे है। तो नींबू पानी बना लूं? नहीं, इस मौसम में नींबू पानी बनाओगी? आप तो जाडे आले कपड़े पहन रही है। फिर जाडे में भी नींबू खाओ लोग। नींबू खाओ हैं, पींदे कोनी। कोई बात कोनी। टाइम तै पहला मारण की प्लानिंग है ये, तो नींबू पियाओ है। किसी बात करो आप, नू थोड़ा ना बोल्या करे, बोलण का ना बेरा, बो किमे बोले जाओ। अरे तो के दिक्कत हो जाएगी, जब मर भी गया, धरती खाली हो। मेरे खातर तो धरती खाली हो जाएगी। बढ़िया, पैंडा छूट जाएगा, पूरे दिन काम करे जा मेरे खातर। ना, मैं तो काम करके राजी हूँ, फिर पैंडा छुटवा के राजी कोनी। अच्छा। ये बात करे जाओ। इतना प्यार करे? हाँ, करूँ हूँ। अब बहुत हांसी आवे। मैं नू कहूँ, सर में दर्द हो रहा है। तो दबा दूँ सिर? ना। तो? तो चाय बना यार ने। वहाँ चाय बना ले, गोलियां की आदत नहीं करनी चाहिए। कै बार समझा ली मैंने पहले भी। सही कहूँ तो मेरा तो चाय पीने तै ठीक हो जाए, मैं सोचूं आपका भी हो जाएगा। तो या ए तो तन्ने समझाना चाहूँ हूँ, बात पर ध्यान देंदी कोनी। जो तू बार बार में गोली लिया करे ना, वो चीज ठीक ना होंदी। हाँ, या तो है, गोली तै प्रॉब्लम होए। फिर? इब आप लेट जाओ, सिर दबा दूँ मैं आपका, और एक बढ़िया सी चाय बना लूँ अदरक वाली। चाय बना लेगी, थोड़ी देर बैठ जा। बैठ जाऊँ, घर के काम कौन करेगा? मेरा फूफा? काम तेरे लिए बना रही हो, खाली नहीं रहे। वा के काम करे थी, उसने फुर्सत मिले राहुल ते? अरे वो बालक सै, लेने दे मौजू ने। या ए बात मैं माँ ने समझाऊं थी, आज माँ कहवै थी, रजनी कद जाओगी घर ने? क्यों, माँ के दिक्कत सै? बेरा कोनी माँ का के पड़ोसन के घोल गी दिमाग में। नू कहवै थी माँ, अक ये दोनों जवान बालक सै अर घर में रहवैं, बोले अच्छा कोनी लागे, रजनी ने भेज दे। माँ कदी सही कहवै थी। कहवै तो थी, मैं कित भेज दूं? एक भाई है, वो बीमार है, वो भी बुआ लेगी उसने। अरे, समझी कोनी, बात माँ की सही है, पर अपने घर में नहीं। इब अपने घर में राहुल ने ब्याहण जोगा हो रहा है, वा भी ब्याहण जोगी हो रही है, उसके पीछे कोई सै कोनी। ब्याह तो आपां ने करवाना पड़ेगा उसका। जिम्मेवार तो आपां ही रहेगी। और अपना राहुल का की दिक्कत है? अच्छा, बात तो या भी सही है। हाँ, तो मैं तो कहूँ बढ़िया है, जितना प्यार उनमें हुआ है ना, उतना अच्छा। इब एक दूसरे ने जान लेंगे और काल ने ब्याह करवा देंगे। यो आइडिया सही है, पर माँ ने कौन समझावेगा? माँ के या बात समझ में कोनी आई ना, जब माँ ने या बात कह दूंगा ना, तो माँ ने कोई दिक्कत कोनी। तो आप कर लियो फिर माँ तै बात। बात क्या करनी है, जो चाल रहा चालण दे, काल ने सीधी कह देंगे इनके हाथ पीले करवा दे। बेरा ना माँ मानेगी कि ना मानेगी। हाँ, मानने में और क्या चाहिए, अगले ने पसंद रही। चल तावळू चल। वो फिर बंद कर जाएगा। तू भी चिल्लाए जागा, किमे काम होता रे। रजनी, एक बार मन्ने हॉस्पिटल में जावां, काम सै। अर तू घर नै, राहुल कित सै? उधर कमरे में पड़ा है। राहुल! अरे सुणती कोनी है? राहुल। तो एक बार अस्पताल में जावां हां, अर किते जाइए, मन्नै अपणा घर नै रहिए उरे। देखिए रजनी एकली सै, अर किते डग डग करता ना हांडिए। आज तै तो स्पेशल कह के जावां, घर में ही रहेगा। मौसी, मैं भी चालूं ना थारी गेल, मैं उरे एकली के करूंगी? बेटी, तू दुखी हो जाए खामखा, के बेरा कितना टाइम लाग जा, अर फेर घरां भी कोई कोन्या, आड़े रुक जा। होगी, उठे बैठी खामखा। और? ठीक है। हैं? कोन जाऊं। ठीक सै ना? ठीक सै। तन्नै सुणदी ना सीधा, घर नै रहेगा, इतना हम नहीं आवां इतना। हाँ, कदे फोन आ जाए यार दोस्त का, लिकड़ जा आड़े तै तू। आ जाए। रोटी राटी खा लिया। तेरा भरोसा घाट सै मन्नै, ठीक? आ जा माँ। चल ठीक है, तू कर ले आराम, अर मैं सुरेश तै मिल के आऊँ। देख कितना गंदा माणस है यो, मतलब मन्नै उरा राख कर ही वो अपने आप चालै है, फिर मेरे तै क्यां तै रोक्या है? तेरे आग लाग रही थी अक मौसी मैं भी चालूंगी, चली जा फिर। वो तो मैं तेरे मन की बात लेणे को कहूँ थी कि देखूं तू के कहेगा। घणी स्याणी ना बणे तू, बेरा मन्नै तेरा। के बेरा है? हाँ। किते कोन जाऊं मैं तन्नै एकले नै छोड़ के, इतना तन्नै भी बेरा है। जा नै, मेरे आगे किमे बतावै सै, उन तै किमे कह थी। तो ठीक सै, मैं तो इब चली जाऊंगी। दिमाग खराब है के? दिमाग तो तेरा खराब सै, 24 घंटे लड़ने की बात करे है। मैं लड़ाई ना करता, तन्नै समझाण लाग रहा हूँ। के समझाण लाग रहा है? तन्नै कोनी बेरा? मन्नै बहुत अच्छे तरीके तै बेरा है। राहुल, तेरे तै बहुत सारी बात करणी मन्नै, लेकिन टाइम ए कोनी मिलदा। उरा घर में सब रह हैं, आज हम अकेले हैं तो। जो किमे बात सै ना, आज बता दे मेरे तै। आज तो आपां ए दो सां। एक बात तो है, देख, घर के सारे जाए पाछे कितना सुकून मिला है ना। अपणा जो दिल की बात सै, वा कह सकां हां। या बात तो है ही। और तू मेरे तै वादा कर कि तू मन्नै कदे नहीं छोड़ने का। बस इतनी छोटी सी बात। तेरे तै प्यार करया है, क्यों छोड़ूंगा तन्नै बीच में? क्योंकि लड़कों का कोई भरोसा नहीं होता। वे कद बीच रात में या बात बोल कर चले जां कि मेरे पास अभी टाइम नहीं है, मैं तुझे टाइम नहीं दे सकता, मेरी फैमिली का प्रेशर आ रहा है, मैं तेरे तै बात नहीं कर सकता। तू नू बता, अपणे घर के सारे राजी हो रहे हैं, अर जब तै तू आई है, मैं कॉलेज में गया हूँ एक दिन भी? वा बात तो मन्नै बेरा है कि तू नहीं गया, लेकिन एक बात और सुण, इंसान टाइम दे दे ना, तो अपणा सब किमे दे दे। टाइम की कदर कर रजनी। तो मैं करण तो लाग रही हूँ तेरे टाइम की कदर। कड़ै करण लाग रही है? तो कित भाज गई मैं? विश्वास वो करण लाग रही है, वादा कर, फलाणा कर, ये कोई बात हुई बता? ये कसमें, ये वादे उन्हीं रिश्तों के बीच में होया करे जिनमें प्यार गहरा हो। हमेशा उसी रिश्ते नै टूटने का डर लाग्या करे जो एक दूसरे पर अंधा विश्वास करया करे। लेकिन तन्नै कौन समझावै बैल बुद्धि नै? अच्छा, मेरे में दिमाग कोनी, अर मैं कोनी समझता। मैं भी ना समझता ना तो कोई समझता भी कोनी। चल छोड़ इन बातां नै, नू बता के खाओगी? अपणे हाथ तै बणा खुआगा? मदद तो तन्नै करनी पड़ेगी यार। मेरे पै ना आंदा किमे बनाणा, बणा के खुआंदा हो तो ठीक सै, नहीं। मैगी बनावांगे, ठीक है? मैं प्याज काट लूंगा। अब बाकी के काम तू कर लिए। ओहो। प्याज काटती हाणी तेरे आंसू आया करें, मन्नै बेरा इस बात का। ठीक सै, चल फिर। अरे। 1 घंटा हो गया मेरे सिर नै पकड़े बैठी है। अरे मैं तो बस तेल घाल्या था, वही मालिश सी करूँ हूँ। अच्छा, नू बता, डॉक्टर ने के बताया? डॉक्टर ने किमे कोनी बताया, नू बोले के चटपटा बहुत खाओ बाहर का, थोड़े परहेज कर लिया कर। हाँ, तो करे कोनी जा तेरे पै परहेज, जब तो तेरी जीभ भी लपोसे मारै है। पहले तो मन्नै कदी ना खाया बाहर का, जब तै तू आई है ना, तेरे कहण तै तेरे जीजा पै मंगाणी पड़े, तो मैं भी खा लूं। तो खाऊं तो मैं भी हूँ, मेरे तो किते ना सेधते। तो के हो गया, तेरे सूट हो जा है, मेरे सूट कोनी होंदे। तो फिर खाण की टाल मारे कर, मैं तो जीजा तै कह दूंगी ना लेके आवा आगे तै। ए, ठीक सै, तेरी बातां छोड़, तू नू बता, तेरा जी लाग रहा उरे? लाग रहा मेरा तो जी। हाँ, जब्बे तो जाण नै जी कोनी करदा है ना। कुछ तो तेरे लारे लाग जा है, कुछ घर के बहुत अच्छे हैं। घर के बहुत अच्छे हैं, अक राहुल? ना, वो घसूंद कितना अच्छा हुआ था। अच्छा, उस घसूंद धोरै तो तू सारा दिन बैठी रहवै है, उसके बिना तो तेरा जी भी नहीं लगदा। बेबे, कैसी बात करे है तू? मैं देखदी कोनी, छोटा काम होगा, राहुल कित है, मैं बाहर जाऊंगी, राहुल कित है। तो उसका गाम है, उसनै बेरा है अपने गाम के बारे में, के चीज कड़ै है। मैं तो ज्यां तै लेके जाऊं हूँ। इब तन्नै उरे कै दिन हो गए, उस तै ज्यादा तो मन्नै लागै तन्नै बेरा पाट गया सारा गाम का। हंसै। मैं नू कहूँ थी, जब तन्नै राहुल अच्छा ही लागे है तो उरे ही रिश्ता करवा दूं तेरा, दोनों बाहण भी उरे इकट्ठी रह लेवांगे। देख लो बेबे, जिस तरह तमने ठीक लागदा हो। अच्छा, मन्नै ठीक लागे, तन्नै ठीक कोनी लागदा? ना, दिक्कत तो मेरे भी किम्मे कोनी। फिर पसंद तो है ये राहुल, बता दे तो, है ना? ठीक सै, तो माँ तै बात करके अर उरे ही राख लेंगे तन्नै, क्यां नै भेजने की जरूरत है? जिस तरह तमने ठीक लागे, उस तरह कर लियो। ओ, इब शर्माओगी, तू सारा दिन बड़ी रहोगी कमरा में। अरे मेरे दिमाग में तै उतर गई, उसके गैल उठे के उठे जाणा पड़ गया। के बताई डॉक्टर नै? डॉक्टर नै के बताया था डॉक्टर? मैं कही भी होगी। डॉक्टर नै नू कही है, ये पूनम जो है ना, वो आशा उम्मीद सै है। चलो, या तो बड़ी अच्छी खुशखबरी दी। ये माड़ा ध्यान राखिए बढ़िया का। आपने कहने की जरूरत ना है, ये भी इतने दिन में तो खुशी आओगी घर में, और मैं उसने नुआ छोड़ दूंगी। हाँ, तो उसका खाण पीण का सारी चीजां ध्यान रखिए, माड़ा काम मेरे तो बस में चलेगा ना, तो उस तै कुछ काम ना करवाऊं, छोटा मोटा कर लेगी, ना तो सारा काम मैं आप कर लूंगी। और खाण पीण का भी उसका बढ़िया ही बना के दूंगी। बस तो ये घणे दिन बीत गए, भगवान भी देखण लाग रहा, सारे काम ठीक होंदे आण लाग रहे अपने आप पे। और सही हो रहे, नू देखो ना, इब देख सरपंच नया बन गया। हाँ। हैं? और फिर भी आपने बुलावे हैं फैसले करवाण ती, अक म्हारे यो बता देगा। तो वो तो जिद अपना उसमें योजना में लाग गई थी माड़ी सी आंट, फिर ऊपरला भी देखे है, लोग भी समझे हैं कौन किसा माणस है। हाँ, उसके घर में देर है, अंधेर कोनी। तो मन्ने कदे किसे पक्षपात करया? अच्छे माणसां की तो राम जी सुणे ए सै, हैं? पर वो बात है, हाँ। अच्छे आदमी का तो जिद बेरा पाटे जी राम बाग में भीड़ जा सै, वा बताया कर आदमी किसा है। उस भीड़ का के फायदा, जब जीते जीता माणस के कोई काम नहीं आंता, वो राम बाग में भीड़ कर दे हैं इकट्ठी। तो या बात बावली तेरे समझ में आई है, या सदियां चलती आई सै। अर माणस इतना जीवै सै ना, इतना 70 बुराई टोह लोग उसमें, अर मरया पाछे उसमें अच्छाई कितना है, जा म्हारी या समझ में ना आई आज ताईं। हाँ, नू तो सही। चल छोड़ इन बातां ने, इतने चले जाए, कितनी बधा ले। आज तो थोड़ी कॉफी बना दे, किमे गले में गड़बड़ सी लागे। फिर दवाई भी ले आओ आप भी, किमे ज्यादा दिक्कत हो जा कदे। इसी किमे कोना, खराश सा हो रहा, थोड़ी कॉफी तो ये हो जाएगा ठीक। ले आऊं सूं बना के। ले भाई, चोखी सुणी है राम ने या तो। हमने भी कई दिन हो गए थे बालक खिलाए, मौज कर दी राम ने। क्या हो गया रजनी? बेरा नी बेबे, कच्चा सा जी हो रहा है। अच्छा, चल डॉक्टर के दिखा ल्यावांगे एक बार। ना, ना। क्या हो गया? माँ, बेरा ना इसके के हो गया, उल्टी सी लाग, चक्कर से आवे हैं। उल्टी, चक्कर? किमे खा लिया होगा, खाए जा सारे दिन अड़ंग बड़ंग, चल। पूनम, रोटी ले आइए एक। ले आई माँ, थोड़ी गरम थी माँ। कोई ना, ले चल, हट हट। मैंने जो कुछ भी बताया ना तेरे ते, यो सच है। और देख, म्हारे प्यार की निशानी है या। रजनी, तेरा दिमाग खराब है के? गोली लेणी पड़ेगी। अर यो बच्चा है ना, गिरवाणा पड़ेगा अपन ने। पागल हो रहा है के? मैं सही कहण लाग रहा हूँ। मैं तो कोनी गिराऊं, म्हारे प्यार की निशानी है तो। तो रजनी, अपणा ब्याह ना बहुत टेम पड़्या है। तो पड़े रहण दे, आपां ने आज नहीं तो कल तो ब्याह कराणा ही है। हाँ, ब्याह करवाणा, मान ली मन्ने या बात, लेकिन तो ठीक सै ना, यो बालक अपणे घर ना आवेगा ना, कित बाहर। मेरे चाचे ताऊ के कहेंगे, अक साली ने घर ना ल्याए थे, हैं, और ब्याह तै पहला यो काम कर लिया। माँ बाबू की इज्जत सै गाम में। मन्ने ना बेरा, मन्ने तो कह दी तेरे ते, मैं कोनी खाऊं दवाई। अर मन्ने यहीं रहणा है, अब तेरे घर नहीं। अर माँ बाबू ते कर ले बात, आप एक दो दिन में ही ब्याह कर लेंगे। तेरा तो दिमाग खराब हो रहा है, तू इस बात ने समझती क्यां तै कोनी? मैं तन्ने ब्याह करण नाटूं के? यो दिन तो फेर भी आ जागा, लेकिन बाबू की इज्जत चली गई ना, वा दोबारा नहीं आओगी। समझ यार, बेरा ना तन्ने इस बात का। बात तो ठीक है, अगर ताऊ चाचे ने बेरा चालेगा तो वे मजाक ही बनावेंगे, कोई कोनी समझे। आ, तू चिंता ना कर, देख गोली मैं ल्या दूंगा, ठीक है? अर जो ये दो तीन दिन दिक्कत होगी ना तेरा, मैं तेरा पूरा साथ दूंगा, ठीक है ना? ठीक है, तू मन्ने गोली ला दियो, लेकिन राहुल, मैं तेरे ते एक बात कहूँ हूँ, घर वालों तै कह दे, जल्दी तै जल्दी शादी करवा देंगे अपणी। ठीक है, कह दूंगा मैं, पर तन्ने भी बेरा यार, एकदम तो कोनी कही जाए ये बात, पर कह दूंगा मैं। बाकी मैं तो खुश हुई थी कि शायद अपणी जिंदगी में कोई तीसरा आवेगा, तो आप ही दोनों कितने प्यार तै रहोगे। लेकिन मैं समझ सकूँ हूँ कि मजबूरी है, अभी हम इस खुशी ने एंजॉय कोनी कर सकते। हाँ, बस तू समझदार घणी है। ठीक है, आ जा, कुछ खा लिया जा। काश तू मन्ने समझता कि मैं तन्ने कितना प्यार करूँ हूँ, अर मैं इस बालक ने नहीं गिराणा चाहती, लेकिन अगर तेरी खुशी इसमें है, तो मैं भी खुशी खुशी ये बलिदान दे दूंगी। हाँ, आ गई। इन शर्म आई कोन्या, बेशरम हो रहा है ये तो। एक काम कर, मन्ने तो इज्जत डाटनी पड़े कुकरे, इन दोनों हाथ बात कर ले और ब्याह कर दे इनका। क्या खातर पाप कर आयो? खामखा गोली गाली देंगे, पाप और सिर चढ़ेगा। कित सै वे? मार रुक्का ल्या, मैं करूं बात। राहुल, अक्षय, बाहर आओ। ये औलाद देख लो। के करा? क्या हो गया? अरे वो राहुल कित है? बैठा, बैठा मैं। राहुल रे। अरे सुणती कोन्या? आजा भाई, हमने भाई दोनों ने एक फैसला करया है, जै मानो तो बतावां। के फैसला? फैसला यो करया है भाई, रली मिली रिश्तेदारी है, रजनी गेल्या तेरा ब्याह कर दिया है। बाबू, थारा दिमाग खराब है के? थामने या बात सोच भी कुकर ली? और जो हमने सोची वा ठीक सोची है, किमे गलत ना सोचते। और बेटा, तू तो खुश है म्हारे फैसले तै? हाँ मौसा, मन्ने कोई दिक्कत कोनी। अर वैसे भी मेरे माँ बाप तो सै कोनी, मेरी जिंदगी का फैसला अगर जो तम लेओगे तो मेरे लिए तो उतना ही अच्छा होगा। रजनी, तेरे खातर अच्छा होगा और मेरे खातर अच्छा ना हो। क्यों, तेरे क्या हो रहा है? तू क्यों नाटन लाग रहा है? ना, सही नाटन लाग रहा हूँ मैं। अरे, जब सारे घर के राजी रहे तो तेरे क्या दिक्कत है? दिक्कत तो सै भाई, जिंदगी मेरी और फैसला थाम लेण लाग रे। अच्छा, ओड हो गया इब। अब तेरी जिंदगी के तू फैसले लेगा? हम मर गए? तो बाबू, दिक्कत के है, नू बताओ ना थाम। दिक्कत के है? फिर तन्ने इसकी जिंदगी में किस ढाल दखल अंदाजी करी है? के कर दिया मन्ने? के कर दिया? मेरे से पूछे के कर दिया तन्ने? ना सबूत धरा तेरे आगे ही, हैं, तन्ने के करा है? तू अपने भीतर में झांक के देख, तन्ने सब क्यांहे का बेरा, तन्ने के करा क्या है? जिब तन्ने ब्याह नहीं करना था, क्या खातर कूखा था? अरे गोली की भी प्लानिंग कर रहे हैं। नाटै और सै ऊपर तै। मतलब माँ? मतलब, ये तो पूछ, यो क्या कर रहा है? हमने शर्म आवे है बतांदे हाणी कि इन्ने कर के राख्या है। अरे नाक कटवा दी, इब हम उस बात ने दाबण की कोशिश करें, यो उछलण लाग रहा है। माँ। ठीक सै रे, इन्हें बेरा कोनी हो, माँ एकदम तो नाट गया हो। कर रहा है ब्याह, नाटा है क्यों? ना करूँ भाई मैं, ठीक है, यो ही मेरा फैसला है वैसे। तू रहण दे, तेरे फैसले ने, अपना तेरा फैसला। लेगा फैसला तू। अक्षय, तू बचाए जा इसने। ये कोड कहानी होगी, हैं? इब्बे भी इसके फैसले सुन तो ले तू। माँ, बेरा पाटा सै बात करके, के बात सै के नहीं। कर ले, इसने समझा दिए, ना काट दूंगा। तेरे तो अलग थोड़ी जागा बाबू यो, करवाना पड़ा ब्याह। जब बापू आगे जबान चालण लागी ना, तो न्यारा भी चाल गई हो। तो मैं यही बात तो कहूँ, बेरा तो पाटा, नाटे क्यों है? नू तो एक जगह बैठे रहा करते हमेशा ये। बैठे रहा तो बैठे बैठे गुल खिला दिए। ठीक सै। हाय, तू म्हारी नाक कटवाओगी के? मन्ने के कर दिया? के कर दिया? तन्ने बताई मेरे ते या बात? तन्ने बेरा है इस बात का? मेरे ससुरा की कितनी इज्जत है इस गाम में। और जब भी कोई फैसला करना हो ना, हमेशा मेरे ससुरा ने बुलाओ है। और तू किते के ना छोड़ा हमने मुंह दिखाण के। बेबे, मेरी गलती के है? मन्ने तो प्यार करा था। और मेरी शादी की बात तो तन्ने भी करी थी ना, तो मन्ने कुछ गलत कोनी लाग्या। यो गलत ही सै। तन्ने मेरा तो जिक्रा करना चाहिए था, मैं तो तेरी बाहण थी, तन्ने तो मेरे ते भी छुपा ली है। अरे इब क्यों नाटण लाग रहा है वो रिश्ता ने? मन्ने के बेरा क्यों नाटण लाग रहा है? जब तू नू कहता था कि मैं तेरे ते प्यार करूं हूं, तन्ने छोड़ के किते कोन जाऊं। इब मेरे तो किमे समझ में नहीं आ रही, तेरी कोई बात हुई के राहुल ते? किमे बात ना हुई है, ना कोई लड़ाई हुई। बेबे, समझा दे ना उसते, कह दे कि मान जाएगा वो। कि मैं के समझाऊं, जब वो सबके आगे नू कहण लाग रहा है कि मैं नहीं करूंगा, तो मैं के समझाऊं इब उसने? मैं तो मर जांगी उसके बिना, मैं जिंदा कोनी रहूं फिर, जे वो मन्ने नहीं अपना सकदा तो। तेरे तो सिर्फ यही चिंता है। अर मैं, तू देखिए माँ अर बाबू, मतलब मैं तो किसे ने शक्ल दिखाण जोगी कोन रही। मन्ने तू उरे राखी थी कि ले मेरी भाण है, उरे पढ़ लेगी, लिख लेगी, मेरे धोरे रह लेगी, इसका कोई कोनी। बेबे, माफ कर दे, गलती होगी मेरे पे, पर इब तू तो मेरा साथ दे दे, तू तो मेरा साथ ना छोड़े। मैं के साथ दूं? मेरे तो खुद समझ में ना आ रही कि घर में चाल के रहा है। मैं तो, जीजा देखिए, नू कहोगा कि नू ही राखी थी, कि इस दिन खातर राखी थी घर में। ठीक सै, करांगे बात, के होगा, चुप हो जा, राहुल ते बात करूंगी मैं। कित कमी रह गई थी राहुल मेरे प्यार में? ना तन्ने नू बताया कि के नाराजगी है मेरे ते। मन्ने तो तेरे गेल सात फेरे के सपने देखे थे, अर तन्ने वे मिनटां में तोड़ दिए। मैं अपनी तकलीफ किस ते बताऊं जाके, कौन समझेगा मन्ने? अरे, ताऊ नरसिंह का छोरा बीड़ी पीण लग रहा है आज। अरे, के बात होगी, बता तो दे। तेरे ते बात करूं मैं। रविंद्र, किमे बात कोनी, जा तू आड़े ते। अरे भाई, तेरे बाप ने तो है ना, म्हारे में फर्क समझ लिया कि म्हारे ते बेगाना कर दिया, लेकिन हम थारे में फर्क ना समझदे भाई। एक के कुणबे के सां आपां। रविंद्र। तन्ने तो बेरा ही है। अरे, के बेरा मन्ने? अरे वो अक्षय की साली आ रही है। हाँ, बेरा इस बात का तो। फिर इसमें कौन सी नई बात है? नई बात या है भाई, अक हम एक दूसरे ते बात करया करते अर आगे बढ़ गए। आगे बढ़ गए? हाँ। मतलब? भाई, उसके बालक लाग गया। तो फिर के दिक्कत सै? ब्याह कर ले उस गेली। तेरा दिमाग खराब है के? या बात म्हारे घर के कहण लाग रहे हैं। अरे तो भाई, ब्याह तो तन्ने कराणा ए सै। और वो भी देख, तेरी पसंद सै, जिब्बे तम आगे बढ़े हो। रविंद्र, बात या कोनी, बात एक और सै। अरे भाई साहब, ये दूसरी बात कौन सी आ गई यार? दूसरी बात या है रविंद्र, एक छोरी मेरे गैली कॉलेज में पढ़ै है, अर मैं उससे प्यार करूँ हूँ, अर उसने इस बात का बेरा पाट गया ना, वा घर ने आके खड़ी हो जाएगी और सीधी आके ने कह देगी अक म्हारे बीच में सब किमे हो रहा है। अच्छा राहुल, तू तो गहरी समस्या में फंस रहा है। गहरी समस्या कोनी, समझ में नहीं आंदा। घर के तो नाट भी गया था मैं, पर घर के तो वाए बात सै करेंगे, रिश्तेदारी का काम जो हो गया। अरे कोई ना भाई, हम तो भाईचारा निभावाएंगे, देवांगे तेरा साथ, भाई सां आखर तुम्हारा। ठीक सै भाई। भड़क ना रखे दिमाग में। चल मेरे गेल चल, थारे घरां चलांगे, आजा। म्हारे घरां के करेगा तू? भाई किमे बात करांगे, जिब्बे तो राह लिकड़ेगा। ठीक सै। खड़े हो। अरे बीड़ी बाड़ी ना पिया कर, तेरे लायक नहीं चीज। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, उसकी आदत सै। पहला तो नाटेगा, फिर हाँ कर ले है सारी बातां की। बचपन ते नहीं करे है नुए, हैं? करत सै, मन्ने सारी सोचनी पड़े है। सोचनी पड़े, जब कहण लाग रही, मान जाएगा। इब घणा तो छो मान कर हाथ ठाण का तो कोई फायदा ही कोनी ना। तो और के करूं तो मैं, कौन से कुआं में पड़ूं? कोई से कुएं में। कमर सिंह। हाँ भाई। के चल रहा है घर में? के चल रहा है? ठीक सै सब किमे, के बात है? ठीक सै? और? तू ए कहण लाग रहा है ठीक सै। यो टेंशन में बैठा था उड़े परली गाल में। क्यों, इसके क्या टेंशन होगी? अरे ताऊ, इसने तो मरण ताई की सोच ली थी। मैं समझा के ल्याया हूँ आड़े, और मर मरा जाएगा यो। क्यां तै मर जाए, के कमी है इसमें? कमी? मैंने सुना है अक्षय की साली आ रही सै, और तम उस गेल इसका ब्याह करो हो। हाँ, तो फिर ब्याह तो करना ही सै। अच्छा, रली मिली रिश्तेदारी है हमारी। यो तो नाटै है। फिर इसका नाट्या के सारा हो सै? बाबू तो मन्ने कह दी, मन्ने ना करना। अच्छा, तू कोन्या करे? कोनी करना मन्ने ब्याह भी। हाँ, दिखे है, ये भी नखरा। नखरा? अगला मन की बात बतावै सै। राहुल, तेरा दिमाग घूम रहा है के? तू कहण के लाग रहा है? ताई, इसने क्यों दोषी ठहराओ हो? असली दोष तो ताऊ का सै, जिब नट मारे, टाल कर तो ब्याह की। तू घणा पंचायती मन्या पाके, जा अपना काम कर ले। पंचायती तो तू पाक्या था, ईब कर फैसला, यो नाटै है और तू कह ब्याह करूंगा। हाँ। मन्ने कह दी तेरे तै एक बार, म्हारे घर का मैटर सै नहीं हो, आपने सुलटाण दे आप। तू अपना काम कर ले जाके, मेरा माथा खराब मन्या करे। कहना आसान सै, अर न्यू छूं बोले तो क्या होता? मैं तो चाचा तो अवाम था, खुद की औलाद पर बात आई ना फैसले की, वो करे, ये बेरा पाटेगा तेरा, किसा सरपंच है तू। रविंद्र, तेरा दिमाग खराब हो रहा है, क्या बोले तू? मैं सही बोलने लग रहा हूँ। भरी पंचायत में मेरे मुंह पे थप्पड़ मारा था, जुतियां तै पिट्या था मैं। तो तेरी गलती थी। हाँ तो गलती, ईब किसकी गलती सै? इसकी सै, किसकी सै? अरे तो तू कौन हो है? हम हमारे घर का फैसला खुद कर लेंगे। फैसला? होए कोनी फैसला, यो नाटै है और ताऊ न्यू कह ब्याह कराऊंगा। सुन रे, यो नाटै है। एक तो अपनी जुबान ने कंट्रोल में रख और थोड़ा नीचा बोल। तन्ने बेरा तू खड़्या कित सै? चिल्ला ले और चिल्ला ले, चिल्लाए तै फैसले ना आया करें, जुबान तै आया करें फैसले। और रही बात, तै मेरी पंचायत में बेइज्जती करी थी ना, ये पंचायत मैं करूंगा। अरे तेरे बरगे घणे देखे मन्ने, पंचायत करनी है। और थोड़ी बार चुप हो जा। क्यों भाई? तू क्या ड्रामा करण लाग रहा है? नू तो देख ले। ड्रामा मैं कोनी करता अक्षय भाई, ड्रामा बाबू करण लाग रहा है। पर बाबू करे है। ठीक है भाई अक्षय, हो ड्रामे मैं करण लाग रहा हूँ। अरे गंदा आदमी, तेरा शर्म आनी चाहिए थी। पहले तू उसके भीतर बड़ा रहा है, अरे तू साफ नाटै है। तो नाटूंगा भाई मैं। राहुल, बड्डे छोटे की किमे तो शर्म कर ले, हैं? कर तो ली शर्म, इसने किसे की इज्जत की परवाह कोन्या। इब तो मेरे दिन आ रहे सै कि मैं गोली गाली खा के किसी अपनी जान दे दूं। अरे बढ़िया रहूं। तो देख ले, जिसकी औकात कोनी थी, वो आके बोलने लग रहा है आज। मेरा क्यों? अरे खुद की औलाद देख, गंद पड़ा उतर रही है, इसलिए। अर कित जागी मेरी बाण, क्यों इसकी जिंदगी खराब करे तू, हैं? जब तो ना देखी तने। जिंदगी तो इसकी नहीं तो किसी और की होनी है खराब या तो। क्यों राहुल? एक काम कर भाई, किमे गोली गाली ल्या के दे दे, मैं मर जा। ले तेरे हाथ जोड़ दूं, और किमे ना तो ले या इज्जत तेरे पायां में टेक दूं। यो ही ना मर्द आली बात, ये होगा फैसला तो। ताऊ, जिब खुद के ऊपर बीते है नी इज्जत बेइज्जती की बात, जिब बेरा पाटा है, भूको ही मार थप्पड़ पंचायत में तो, इब बेरा पाटेगा फैसला का। रविंद्र, गंदा आदमी, तू तो नू कह था, घरां चाल थारे, तेरा फैसला करवाऊंगा। तू यो फैसला करवा, म्हारे स्वाद ले लाग रहा तू। अरे मन्नै अपना करके नै तेरे ते वे बात बताई जो म्हारे घर क्यां नै कोनी बेरा था। अर तू राह के मेरा बाबू की इज्जत खराब करण लाग रहा है। राहुल, मैं तो तेरे फायदे की सोचण लाग रहा था। ओ, चुप हो जा। लिकड़ जा, चल। फायदा सोच राख्या, तेरी भलाई से मैं है, चुपचाप गेट से बाहर ना हो ले। लिकड़। सुन गई? अर दोबारा उरा ना जाइए। भाई, वो आया भी तेरा कारण है। तन्ने घटियापणा करया सब। बाबू, थाम मन्ने माफ कर दियो, मेरे पै गलती हुई है। आगे तै इसा काम कोनी करूं मैं कोई भी, जो थामने अपनी पगड़ी किसे का पायां में धरनी पड़े। तो तू नाट्या ही क्यों? वा बात तो बता। भाई। नाटना कोई कारण तो होना चाहिए इंसान का। मैं नाटू नू था, मैं कॉलेज में किसे छोरी तै प्यार करूँ था। फिर यो की था रे? बता राहुल, चुप क्यों खड़ा है? मैं नू सोचा करदी, तेरे तै अच्छा इंसान इस दुनिया में ही कोनी, लेकिन मन्ने आज बेरा पाटा है, तेरे तै घटिया इंसान इस पूरे दुनिया में नहीं है। रजनी। बस, तू के मन्ने नाटै है कि मैं तेरे गेल्या ब्याह कोनी करणा का? आज मैं कहूँ कि मन्ने तेरे गेल्या ब्याह कोनी करणा। रजनी, तू के कहण लाग रही है? मेरे इस बात का डर था, अक कदे उरा आके ना बखेड़ा कर दे। अरे एक बात और, वा मेरे तै प्यार करया करती, मन्ने उस तै कदे प्यार कोनी करया। अर बाबू, थाम नू कहो ना मैं रजनी के लिए ब्याह करूं, तो मैं रजनी के लिए ब्याह करूंगा। मन्ने नहीं करना, मेरी जिंदगी के फैसले मन्ने खुद ले लेण दे। रजनी, पागल है के, इब वो कहण तो लाग रहा है ना, होगी उस पर गलती। अरे भाई, वा भी सच्ची बात जो, मेरा परिवार मेरे गैल ही सै ना, तो मैं किसे साला डरता भी कोनी इब। अरे परिवार तो पहले भी गैल था और आज भी गैल सै। किमे बात होगी, उसने मैं आप सुलट लूंगा। तू चिंता मतना करे, क्या है बात की। पर राहुल, या बात तू पहले ही बता सका था घर ने, इतना बखेड़ा और इतनी बेइज्जती करवाई बाबू की। कोई ना। भाभी, डर गया था मैं। और रजनी, अगर तेरे ते इसने प्यार ना होता ना, तो तेरे के आगे बढ़ता ही कोनी हो। और जब इसने सब किमे देख्या बाद भी तू मंजूर करी है, तो तेरे प्यार करे है। इब तू भी मान जा। मान जाएगी आप। कोई ना, घबराओ ना, सारे तेरे गेल है। करो अपनी तैयारी।